एक चौधरी हो। जी। चौधरी है जको कांई के नेम हो जको 20 सालां हूं बिरामण ने दान देवे दो रोटी रो। अरे। चौधरी बिरामण ने दो रोटी रो 20 साल हूं दान देवे। तो एक दिन चौधरी के एक बिरामण ने कियो। जी। के भाई बिरामण, मैं तने 20 साल हूं दान देऊं दो रोटी रो। अच्छा। तो मने जको तू बात रो के पैतो बता। जी। कियो कांई चौधरी साहब, बताओ, बताओ, जेड़ी बातड़ी रही तो बताऊं के। हाँ, पूछो कांई के। पूछो के। जी। के मैं थाने 20 साल हूं दो रोटी रो दान करूं जण मने कांई धर्म रेवे। जी। और नी करूं नी जण मने कांई पाप रेवे के। अच्छा। बा बात बिरामण कियो भाई के ई बात रो तो मने ठा कोनी चौधरियां। जी। ई बात रो तो न्याय के मैं नी करण आळो हूं। जी। के जणे अपणे एक है भाई राजो गांव रो। जी। गांव रो राजो मुखी है, जको न्याय करे के मैं न्याय करण आळो कुण हूं के? हाँ, सही है। कि ठीक है भाई, के आपां जणे राजा कने हालो। जी। कियो हालो। अब चौधरी न बिरामण दोनों गया राजा साहब कने। अरे। राजा साहब कने गया न राजा रा गढ़ में गया तो राजा साहब बड़ा ही खुश रिया चौधरी ने देख्या न। आहा। खुश रिया। राजा साहब कियो रे आओ चौधरियां, हाथां रा बिछावणा करे न कुर्सियां ढाली न मतलब सेवा चाकरी फुल। जी, कि हाँ, आज चौधरी म्हाणे दरबार में। हाँ, चौधरियां कीकर आवणो रियो, कांई जरूरत पड़ी है थाने के? जी। जण चौधरी कियो के राजा साहब थाणू म्हारे के एक काम पड़गो मोटो के। अरे। जको मैं थाणू आज आयो थाण कने। जी। कियो बोलो चौधरियां। के म्हारे जको एक बात रो न्याय करणो है के। अरे। कि भाई न्याय करे जेड़ी बातड़ी रही। जी। तो करां क्यों नी करां, फुरमाओ चौधरियां के। जी। तो चौधरी कियो राजा साहब ने। अच्छा। के मैं 20 साल हूं बिरामण ने दान देऊं दो रोटी रो के। अरे। जण मैं दान देऊं जण मने कांई धर्म रेवे, नी दान देऊं जण मने कांई पाप रेवे के। अच्छा। अरे राजा साहब कियो रे चौधरी कांई सवाल पूछ्यो है तू? जी। ई बात रो तो कुण न्याय करण आळो? भगवान न्याय करण आळो के, मैं थोड़ी करण आळो हूं के। जी। मैं तो कठे कोई छोटी मोटी कोई बातड़ी रे नी, जी। बा हळू जाय दां, बीरो न्याय कर दां के। हाँ। आ तो बात के बहुत ही बड़ी है, कोई छोटी थोड़ी है के। जी। के भगवान न्याय करे, मैं न्याय नी करण आळो हूं के। अच्छा। जण चौधरी कियो, भगवान है कठे है, बे तो बताओ, मैं तो जाइन भगवान ने ही पूछ लेऊं के। हाँ, बे ने पूछ लेऊं मैं। हाँ, 2 मिनट लगाओ, मैं तो भगवान ने पूछ आऊं के। जी। और चौधरी ने कियो के वो राजा साहब कियो, भगवान है के भाई मतलब जंगल में के। हाँ, अठे थोड़ी मिलेगा। अठे भगवान कोई कने थोड़ी मिले अपणे के। भगवान आगा घणा है के नंद रोया रे मांयने, जंगल रे मांयने, दूरा देसां रे मांयने भगवान मिले के। जी। घणा भटकता फिरां जदी के। जी। ए होरा भगवान किने मिले के चौधरियां? जी। कियो ठीक है, जंगल में है जण भाई मैं भगवान कने म्हारी सवाल जवाब पूछ न आऊं के। जी। और चौधरी भी रियो आपरी पगरखियां पैर। जी। अर टवालियो खवा माथे नाख। जी। अर बी टाइम रा राजो कियो के भाई चौधरी है भोळो और जिद्दी जाट है। जी। इने भगवान जरूर मिली के। हाँ, क्योंकि हठ ले लियो। हठ जट ले लियो। एन मन में पूरी तमन्ना मिलणा री। हाँ, एन मन साफ है इरो। साफ मन। मन रे मांयने कोई कुटलाई कोनी। आपां कियो, हाँ, आपां कियो और चौधरी भी रेगो। जी। तो चौधरी ने भगवान जरूर मिली। तो राजो होचर कियो रे चौधरियां, थे भगवान हूं मिलने तो जावो। जी। पण एक सवाल रो जवाब के म्हारो ही पूछ रजियो के थे। हाँ। जण कियो बोलो राजा साहब, पहला सवाल, थाणा सवाल रो जवाब पूछूं, भगवान मिली जणे के। जी। म्हारा सवाल रो जवाब पछे पूछूं के। बोलो के राजा साहब, थाणो सवाल कांई है? जण कियो म्हारो सवाल है के भाई म्हारे औलाद कोनी, पेट में पुत्र कोनी के। जी। इतो के मैं राजो हूँ गांव रो, दरबार में मतलब आगो दिया म्हारे पाछो पड़े, कोई चीज री कमी कोनी। हाँ। अन्न घणो, धन घणो, राजपाट। जी। आंख ही कोन खुले, पण औलाद बिना के नी के भाई, धन धणिया बिना लूणो है के। जी। तो औलाद कोनी थे भगवान ने इतनी म्हारी बातड़ी पूछ रजियो चौधरी। कियो राजा साहब, जरूर थाणी पहला बात पूछूं और म्हारी बात पछे पूछूं के। अब वो चौधरी राजा रो सवाल जवाब ले, आपरो सवाल रो जवाब ले, निकलिया सा चौधरी। अरे, भगवान मिलने। भगवान मिलने वास्ते। जी। जंगल में। ओहो। अब वो चौधरी भी नंद रोई रे मांयने निकले, मतलब जंगल रे मांयने, बंठवाई रे मांयने, कीं नी दिखे सा, नेड़ो नेड़ो कोई मानखा रो मुंडो ही। जी। अर वो चौधरी होदे सा भगवान ने। हाँ। अर के बी जगह कांई के घोड़ी हामी धकी चौधरी ने। अरे। घोड़ी हामी धकी जण कियो के भाई चौधरियां, कठी नेड़ो नेड़ो मानखा रो मुंडो कोनी, थे कांई हमाळो हो? हाँ, इन कठने जाओ के? ही जाओ, अठे शेर अन चीता न घणा के खाजी के थाने, जणी एक दो बगला करी के घटको करजी थाणो के। अरे। जण कियो के मैं नी होदूं मारे के भगवान ने के। अरे साहब। जो भगवान हूँ मिलण वास्ते जाऊं के। जी। अर घोड़ी कियो भाई चौधरी ने भगवान जरूर मिली के। जी। जण घोड़ी कियो के चौधरियां, एक सवाल रो जवाब के मारो ही पूछणो है। जी। के बोल भाई घोड़ी, थारो ही सवाल रो जवाब पूछूं, क्यों नी पूछूं के? जी। पहला थारो पूछूं, पछे मारो सवाल रो जवाब पूछूं के। अरे, अरे। जण घोड़ी कियो के मारे के भगवान ने पूछो के पीठ माथे जलण घणो रे, घणी मैं सुंदर घणी हूँ, सुशील घणी हूँ। जी। अर दौड़ना में, भागना में, रेस में, हर चीज में मैं आगे हूँ के। जी। पण मारे पीठ माथे जलण घणी रेवे के। जी। ओ सवाल रो जवाब थे पूछ रज्यो। जी। चौधरी कियो जरूर सा। अब घोड़ी रो चौधरी सवाल लेर आगे निकलिया। जी। नंदरोई रे मांयने। जी। अभी नंदरोई रे मांयने निकलिया, बंठवाई रे मांयने फिरे, भगवान ने होदे सा। जी। के भगवान ने तो होदे बिना 1 मिनट नी रहूं, होदणो तो होदणा मने भगवान के। जी। भगवान नूं के मैं जरूर मिलणा हूँ के। जी, मारे सवाल रो उत्तर लावणो। उत्तर लावणो और लावणो है के। जी। अबे वो चौधरी आगे गया तो आगे कांई के बीर में जंगल में कांई के एक नंदी पे। ओहो। अब नंदी पे आगे नंदी पार कोनी रे चौधरी, एकदम मतलब देखी नंदी। जी। अर के गया नंदी रे गळे चौधरी, चौधरी के भगवान ने मिलणो तो नंदी कांई समुंदर ही पार कर लांगे। अरे। आ तो नंदी है के। जी। अब चौधरी नंदी रे मांय बड़िया न के बन्नू मगरमच्छ आवे सा। अरे। टांग खोजा ऊंचा, नंदी में बड़िया पाणी में। जी। अर के बन्नू मगरमच्छ आयो, मगरमच्छ आयो, चौधरी ने देख्यो न कियो, आज तो घरे बैठा ही गंगा आई के, अपने तो गोठ आई के। जी। अब वो मगरमच्छ आवे चौधरी रे हामो, चौधरी आपरे नंदी पार करना में। जी। अर के वो मगरमच्छ चौधरी ने बतलायो। जी। कियो रे चौधरी, मैं मगरमच्छ हूँ, तू डरे ही कोनी मने देख न के। जी। जण चौधरी कियो, मैं जाऊं के भगवान हूँ मिलण वास्ते के। हाँ, डर केणो। डर केणो है के। अरे साहब। के है कांई। अब वो चौधरी ने देख्यो और वो दो चौधरी री बोली रो ठरको देख्यो और मगरमच्छ कियो हागी में भोड़्यो तो भगवान हूँ मिलण जावे। भगत है। भगत है भगवान रो। अरे। तो अपणो एक सवाल रो जवाब तो देवां। जी। जण कियो के चौधरियां, मगरमच्छ कियो चौधरियां, कांई कोनी, थे भगवान हूँ मिलने तो जाओ। जी। पण एक सवाल रो के जवाब मारो ही पूछ रज्यो के थे। जी। कियो बोलो के, थाणो सवाल रो जवाब पहला पूछूं, मारे सवाल रो जवाब पछे पूछूं के। जी। अब वो चौधरी, मगरमच्छ कियो के मैं जो दिन रात जल में रहूं, पाणी में। जी। रात दिन पाणी में रहूं तो ही मारा पेट रे मांयने के जलन क्यों है? हाँ, ये ठंडा पाणी पड़ियो रहूं तो ही जलन है। तो ही जलन है के जो थे भगवान ने आ मारो सवाल रो जवाब जरूर पूछ रज्यो के। जी। कियो जरूर के। जी। अब चौधरी मगरमच्छ रो सवाल जवाब लेन के मगरमच्छ कियो, चौधरियां थे कणा पार करो नंदी? के बैठो मारी पीठ माथे के। जी। अबार 2 मिनट में थाने गंगा नंदी पार कराई देऊं के। जी। अब चौधरी बैठो सा मगरमच्छ माथे। हाँ सा। मगरमच्छ माथे बैठा और मगरमच्छ है जको पार कराई दी नंदी। टप के। टप के। जी। अब चौधरी उतर मगरमच्छ माथूं न गया सा सीधा भगवान ने होदण वास्ते धके निकलिया। अरे। जंगल रे मांयने और। ओहो। धके निकलिया तो कांई के एक बहुत ही बड़ो बड़लो। जी। आ जेठ आषाढ़ रो महीनो, तावड़ा रो, धूप पड़े, नेड़ा नेड़ा कोई मिनखा रो मुंडो ही कोनी। जी। अर कठी पाणी कोनी देखने। जी। अब चौधरी कांई के एक बड़लो, जको बड़ला रे हेठे कांई एक डोकरो डोकरी बैठा। जी। बूढ़ो बूढ़ी बैठा तो वो चौधरी कियो अण कन कठे पाणी मिल ज्या नी। जी। तो कहे भाई ज्यान अजे के अपने इतनी तिर लागी है कि ज्यान निकल जी के। अरे, अरे। आज तो के बचावण आलो बीचे उबारण आलो बत्तो है के। हाँ सा। जब वो चौधरी बे डोकरा डोकरी कन जावे तो दिख्यो और के वो डोकरो डोकरी कन कांई दो दो रोटी जीमण री तैयारियां करता बैठा। जी। आपरो भातो खोले। जी। अर के वो डोकरो कियो बी डोकरी ने। हाँ, डोकरा निजर पड़ी बी चौधरी। चौधरी मां निजर पड़ी भाई, आवतोड़ो एक आदमी आवे, मानखो के भाई दूरा देशों कोई के भाई पैदल चलतोड़ो आयो कोई है तो कोई दुखियो रो जीव ही है के। जी। जण वो डोकरो कियो के बी डोकरी ने कियो के भाई अपणी आपां रोटी जीमां नी। जी। जकां मांयनूं के एक एक रोटी बचाए र आपां वो इंसान आवे बिण जीमावां के। हाँ। भाई, बीरी भी भूख भाग जाई। हाँ, चार रोटी है तो दो खाई ले, एक एक आपां। आपां खाई लेवां के अपणी दोनों चारां ने तीनां ने भूख भाग जी। जी। डोकरी कियो, नहीं, नहीं के, थाणी रोटी मूं दे दीजूं, थे रोटी दो इंसान उनाळा ने के। जी। मारी रोटी मूं ने टुकड़ो ही कोन देऊं, मारी रोटी ने पूरी जीमूं नी। जी। जदी के मारो पेट भरीजी, जदी मारी भूख भागी के। जी। अब सा बा डोकरी डोकरी रोटी जीमगी। हेर जित्ते बो चौधरी पूगो कियो सा पाणी, जणे एक बोतलड़ी भरियोड़ी पड़ी कने, जणे डोकरो कियो भाई पाणी पी लो। जी। अब वो चौधरी पाणी पीर कियो ज्यान आयगी, पण अब थोड़ी घणी कोई रोटी मिलगी रे नी मने। जी। तो मारे के भाई काया ने भाड़ो लाग जा थोड़ो के। जी, हाँ जी, हाँ। हाँ जी, हाँ के। हाँ। अब वो डोकरो लियोड़ो रोटी बैठो तो एक रोटी भी चौधरी ने पकड़ाई दी। जी। चौधरी भूखा मरतो। जी। घणा दिनां रो। जी। अब एक रोटी हूँ काई रेवे? जी। गळे तावड़े कोन पूगे। जी। अब चौधरी देयो एक रोटी चार कवारी यार कियो को एक आधी रोटी और रे नी। जी। तो मारी के भूख भाग जा, पाणी मिल गो, रोटी मिल जा, मारे ज्यान आयगी के। अरे। पछे तो मैं के भगवान ने होद नी रेऊं के। जी। अब डोकरो आपरी दूजोड़ी रोटी भी चौधरी ने पकड़ाई दी। हाँ। दोनूं रोटी चौधरी जीम गो। एर वो बाबो है जको आपरे जो पाणी पीर बैठ गो। जी। अब वो चौधरी रोटी जीम न पाणी पीर के कियो के भाई कुण कांई हो थे? जी। जण कियो मैं फलाणी फलाणी गांव रो चौधरी हूँ, मैं जाऊँ के भगवान ने होदने वास्ते के। अरे सा, कई भगवान कन जावे न कई बातां बण जावे। जित्ते थे चैनल ने लाइक और शेयर और फॉलो सब्सक्राइब कर दो, दकानी सपोर्ट कर दो बेन री भाई दकानी। कर दो सा, कर दो। कर दो हिम्मत। वाह। अब वो चौधरी बीरे हूँ ढुकन के वो डोकरो कियो के भाई भगवान कने थे जाओ, थाने भगवान मिले नी। जी। जण चौधरियां के एक सवाल रो जवाब के मारो ही पूछियो के। जी। कियो बोलो बासा काई जवाब है? जण कियो को बड़लो है पूरो हरियो भरियो। जी। पण एक डाली है नी आ हुकोड़ी क्यों है के? जी। ओ सवाल रो जवाब थे मारो पूछ रहो, भगवान मिले थाणा जणो के। जी। कियो ठीक है। अब चौधरी भी डोकरा डोकरी रो सवाल रो जवाब लेने निकल गया आगे सा। जी, अब हुणता जाइजो ई जगह मतलब भी, चौधरी रो जवाब स्टार्ट रह गया कि दो रोटी मतलब चौधरी ने खाड़ी में, तो दो रोटी भी चौधरी रो सवाल हो और दो रोटी भी बीरो हो, तो अब फल ई जगह हरू है। ई जगह हरू है, दो रोटी। कोई जरूरतमंद ने, कोई भूखा प्यासा ने अगर आपां थोड़ो सो भी अन्न दान कर दां नी, तो बीरो कितो बड़ो फल मिले आपां ने, तो देख। बहुत ही बड़ो फल मिले। कई के नी, चार रोटी री जगह एक रोटी मिले नी। जी। तो बीरी काया कित्ती के आपां ने दुआ देवे। जी। अब वो चौधरी आपरे बे डोकरा डोकरी रो जवाब ले निकलियो सा। जी। निकलियो तो आगे जंगल रे मांयने चौधरी देखे आगे, लारे न देवे पग आगे, देखे लारे न देवे पग आगे के भाई मतलब जंगल अणूतो। जी। बंटवाई। भाई मने भगवान हूँ मिलणो के अठीने भगवान है, अठीने भगवान है, अठीने भगवान, मतलब भगवान ने हृदय रे मांयने भगवान बस्योड़ा। जी। तो जित्ते ही तो कई आगे ग्या न के एक भिखारी रूप में आयो सा आदमी। जी। फाटोड़ा गबले फेरने, जी। हेर झोली घाल्योड़ी, झंडा घाल्योड़ा, जी। हेर साधु रे रूप में एक आदमी हामो धक्यो भिखारी रे ज्यूं। जी। तो कियो भाई चौधरी किने कांई होदे? वे तो भगवान बेने ठा आएगा, पण नहीं होदे। जी। कियो चौधरी किने कांई होदे तू? जी। कियो के मैं होदूं के मारा भगवान ने के, और किने होदूं के? जी। जण कियो के मैं ही जूं थारा भगवान के, कांई तू भगवान होदतो फिरे के? हाँ। मैं मिलगो तने भगवान के। हाँ जी। कियो एड़ा मारा भगवान रवे कांई? जी। ए है, थे तो कोई मंगता भिखारी हो, थे तो खुद मांगन खाओ महाराज, थे तो खुद दौड़ता फिरो, भगवान होदता फिरो के। जी। थे भगवान रहता जण महाराज ने क्यां फिरता के, मारा भगवान थाण जेड़ा कोनी है के। जी। जण कियो केड़ा है थारा भगवान चौधरी? जण कियो मारा भगवान है के इतना ही तो सुंदर, इतना ही सुशील, इतना ही फूटरा। जी। एन होना रो मुकुट। जी। एरो हाथ रे मांयने शंख। जी। एनो हाथ रे मांयने घोटो। हाँ। एन ए होना री माला पेरने ना, ड्रेस पोशाक केड़ी बेन पेरने, एर बे केड़ा भगवान केड़ा है जो थाने ध्यान कोनी कांई? अरे। बे मारा भगवान साग साग के। चांद जेड़ो मुखड़ो, सूरज जेड़ी चमक। हाँ, लारा सूरज रो प्रकाश किरण कोई जणे को हो चमके बे बे के, एड़ा भगवान रिया करे, एड़ा भगवान थाण जेड़ा मैं ही ऊभो के मैं। जी। वा सा बे भगवान कियो भाई चौधरी ने मनावण पावां आपां एड़ा तो। अब वो चौधरी भी भिखारी ने छोड़न 10 एक पाउंडा आगला पाड़ गया, वा भिखारी लारला पाड़ पूठ फेर दी। जी। एर अलोप रे को 10 एक पाउंडा गया। जी। अब वो चौधरी कियो, अबार भोळा भिखारी होन कठीने कांई घी परो, लारा देख्यो, दिख्यो कोनी। जी। कियो बात तो कोई कोई नंदकळा है के। जी। बात तो हाव हाची। अब वे कांई करे, हाची मीट देवे चौधरी अठीने अठीने के भगवान मिली मिली बापा ने। जी। जिते दाए चाहे भगवान आया सा हमा। विष्णु भगवान। विष्णु भगवान रो अवतार लियोड़ो सा। जी। साक्षात भगवान है, सुंदर ना सुशील ना, होना रो मुकुट पेरियोड़ो ने भगवान आयो सा चौधरी हमा आय उबा रिया। अरे। कियो चौधरी, केड़ा है थारा भगवान? जी। कियो अरे भगवान थे ही जोग, मैं थाने ही जोतो फिरूं हूँ। जी। कियो मिलगा थारा भगवान? कियो हाँ, अबे म्हारा भगवान मिलिया, आज कितना दिन दिया भूखो प्यासो होतो फिरियो जण। जी। यूं और आज भगवान कठे मिलण ढुक पड़िया आगे। जी। अब वो चौधरी भगवान नूं प्रणाम करिया, भगवान नूं गले मिलिया। अर के भगवान कियो, बोल भाई चौधरी, कांई थारो सवाल जवाब है? जी, कीकर आयो? कीकर आयो, थारो कांई सवाल रो जवाब, भगवान ने ठा है। थारो कांई सवाल रो जवाब है, बोल, जको मैं तने बताऊं के। जी। जण भगवान ने कियो, पहला तो बताओ, कियो एक म्हारे गांव में राजा साहब। जी। जको राजा साहब रे औलाद कोनी। जी। जण राजा साहब कियो थारे भगवान मिले नी, जण म्हारे सवाल रो जवाब पूछिए। तो पहला सवाल बताओ मने ओ। जी। जण भगवान कियो के थारा राजा साहब ने कहजे। जी। के थारे दादा पड़दादा री जमीन है जको बिरामणा ने दान दियोड़ी। जी। जको तू पाछी हड़पी नी। जी। जो बेणी थने के गाळ लागोड़ी है के। अच्छा। जो बा है जको थारे के औलाद कोनी रे के। हाँ जी। तो कियो बीरो निवारण अबे तो पछे बताओ पाछो। हाँ भाई, कांई करिया तो पाछो कीं न कीं तो। हाँ भाई। जण भगवान ही पाछो माफ करे के। जी। जण कियो के बेन कहजे राजा ने के जमी जकाने ली नी जकाने नावे पाछी खाते चढ़ाई दे के। जी। बा जमीन पाछी बिरामणा ने दे दे, जको जदी हूँ थारे के मतलब बेटो जलम जाए, थारी राणी के प्रेग्नेंट रजी के। जी। थारे 9 महीने कंवर जलमी के। अरे। कियो ठीक है। अबे चौधरी कियो के वा ठीक है, राजा रो सवाल रो जवाब तो मिल गो। जी। अर कियो के घोड़ी है। जी। घोड़ी मिली मने, जो घोड़ी कियो के थारा भगवान मिले जण म्हारो भी सवाल रो जवाब पूछजे। जी। जको घोड़ी कियो के मैं सुंदर घणी हूँ, सुशील घणी हूँ, फूटरी घणी हूँ के। जी। पण म्हारे के पीठ माथे जळण घणी है के। जी। जण भगवान कियो भी थारे घोड़ी ने कहजे, जी, के थारे एक सवारी जरूरत के। अच्छा। जो तो सवारी बिठाण ले जो थारे के पीठ माथे जळण कदे ही नी रेवे के। अरे सा। के ठीक है। अबे चौधरी कियो के एक मन्ने मिलियो के मगरमच्छ। जी। मगरमच्छ कियो मैं दिन रात जळ रे मायने रहूं, पाणी रे मायने। जी। तो भी म्हारे पेट रे मायने के जळण घणी रे। जी। हाँ, एक दिन ठंडा पाणी पड़ियो रहूं, फिर भी जलन। हाँ, जको आ मने बातड़ी बताओ के ईरो सवाल रो जवाब मगरमच्छ आळो। जी। जण भगवान कियो, थार भी मगरमच्छ ने कहजिए। हाँ सा। के मगरमच्छ हो आगली भो में के होनार। हाँ सा। जको बढ़िया मणि आई हीरो चमकतोड़ो। नागमणि। नागमणि। जी। जको बो काई करियो के पेट में गिड़गो के। अरे सा। के छुपाई तो कठे राखां। जी। जो बा है जको आज दिन भी मगरमच्छ रे मणि है जको पेट रे मायने के। हाँ सा। बीरो प्रकाश रेवे नी जण बीरो जळण रेवे के पेट रे मायने। अरे सा। कियो ठीक है। अब कियो चौधरी कियो के एक डोकरो डोकरी मिलिया मने, बूढ़ा बूढ़ी। जी। जको कियो के म्हाणो सवाल रो जवाब पूछ रजिए। जी। जण कियो के काई सवाल है बेणो, जण कियो के एक बड़लो है, जी, पूरो हरियो भरियो। जी। हेन एक डाली के बी बड़ला री सुकोड़ी है के। हाँ, बा क्यों है? बा क्यों है? जी। जण भगवान कियो के बे डोकरा डोकरी ने केजो के बठे घाल्योड़ो है के डाकुआं रो धन बी बड़ला रा पेड़ रे नीचे के। अरे सा। जको बी धन री बी सूरज री किरण री टक्कर रेवे नी, जी, जण बा डाली हुकोड़ी है के। जी। तो केजे बो होनो और बो धन है जको बाहर काढ़ ले नी, तो बा डाली धन काढ़ते ही 5 मिनट में हरी भरी रेजी। अरे सा। कियो ठीक है। अब चौधरी कियो भगवान म्हारे सवाल रो जवाब देवो। हाँ, मैं तो एन दूजोड़ा दूजोड़ा पूछ्या। दूजोड़ा ने पूछ्या, हाल तो सेवा कर रही हूँ के मैं। अब देखो, इनमें मेन कारण वही है कि बीरे मन में पाप नी होनी, दूजो रेतो तो काई करतो। हाँ भाई, आप आपणो दूजा में काई मतलब है? आप बैठे को। हाँ, वो बीरे काई मन में साचो, साचो दिल हो, पहला दूजाणो, पछे आपणो। पछे आपणो। जी। जण कियो भगवान कियो पहला अब म्हारो सवाल रो जवाब बताओ। जी। जण कियो बोल चौधरी, थारे काई सवाल रो जवाब है? हाँ। जण कियो के मैं 20 सालों बिरामण ने दान करूं, जी, दो रोटी रो। जी। जण मैं दान करूं, जण मने काई धर्म रेवे, ए नी करूं जण मने काई पाप रेवे के। जी। जण भगवान कियो बी चौधरी ने, जी। कियो बी राजा रे कंवर जलमी। जी। वो थने ई बात रो के चौधरी सवाल रो जवाब दे। अरे। वो जलमे जण बीने पूछजे, थारो सवाल रो जवाब मिल जाए। जी। कियो ठीक है। अब वो चौधरी निकलियो बठूं, भगवान नूं प्रणाम वणाम करिया अर भगवान नूं मिलिया अर भगवान तो 5 मिनट में लोप रेगा, दो चार पावना ओनो नाख पाछा गया। जी। बता हवाई। जी। अर वा चौधरी भगवान नूं मिलियोड़ा, खुशी रियोड़ी चौधरी ने आयो साग पाछो रवाने रियो। ओहो। पाछो रवाने रियो चौधरी तो आगे कहीं के अब वो डोकरो डोकरी मिलिया चौधरी ने। जी। बड़ला रे नीचे बैठा हागे ठोड़ी बूढ़ा बूढ़ी। अरे सा। बैठा अर के जायर बैठो चौधरी जण वो डोकरो पूछ्यो के चौधरी थारे भगवान मिलिया कहीं? हाँ सा। कियो हाँ के जरूर म्हारे भगवान मिलिया के आधी रे हाजर हुआ भगवान तो म्हाणे वास्ते के। जी। के काईं कियो सवाल जवाब? जण कियो के सवाल जवाब भगवान कियो के बड़ला रा पेड़ रे नीचे के धन काढ्योड़ो डाकवाणो के। जी। तो धन ने बाहर काढ लो, जको आ हरी भरी रेजी 2 मिनट में डाली के। जी, बी प्रकाश मतलब सुकोड़ी है। सुकोड़ी है, टक्कर रवे सूरज री, सूर्य भगवान री, है नी धन री के। जी। जण बूढ़ो बूढ़ो डोकरी कियो भाई म्हाणूं तो आ धरती कोई खुदे है न कोई धन म्हाणूं निकले के। जी। चौधरी तू ही खोद, जी। जवान है तू, जी। यार तू ही काढ ले। चौधरी बैठोड़ो ही खोदने ढूको सा आंगणो तो खोदियो और के बा होना री बा कहीं धन री पेटी निकली सा। अरे। धन री पेटी काढ डोकरा डोकरी ने चौधरी कियो ले ओ लो भैया। ओ थाणो धन। जी। अबे डोकरो डोकरी कियो रे चौधरी, म्हां तो के भगवान कने सुरगा भी रियोड़ा, म्हां तो खुद के। जी। म्हे ई होना गेणी आले धन ने काईं करां? हाँ। के जणे के तू ही ले जा। जी। अब वो चौधरी बठूं बा होना गेणा वाली काढी पेटी बा डाली जो एकदम 5 मिनट में हरी भरी रेगी। जी। अर बा गया होना बी धन आली ले पेटी न बठूं रवाने रेगो चौधरी। जी। निकलियो माथा माथा उछली। अरे। अब निकलियो तो आगे आयो तो बा नंदी चले आगे ही। जी। अब वो चौधरी रे पग हुणिया तो बाज तोड़ बे जूतियां। जी। अर के वो मगरमच्छ ने ठा पड़ी के चौधरी आय गयो सा। जी। अब वो मगरमच्छ बहुत ही खुश रियो, चौधरी ने देख्यो और हामो दौड़ियो। अरे सा। हामो दौड़ियो न के कियो रे चौधरी म्हारे कहीं सवाल जवाब पूछ्यो? जी। के मगरमच्छ ने कियो हाँ जरूर के। जी। अने सवाल रो जवाब पूछ रह्यो के। कियो काईं सवाल जवाब बता के। जण कियो के मगरमच्छ ने कियो थे आगला बोरा हा के होना। अरे सा। इस बो में बणियो मगरमच्छ। जी। जको बी बो में होना रा नी जण थे कहीं बा मणी ही कोई। जी। चोखी तरिया बढ़िया जो कोई के पेट में गिड़ गयो। जी। जो बा थाणे पेट में प्रकाश रेवे नी जण बीरो जलण रेवे के। जी। के जण बीरो की उदाहरण? कियो उदाहरण इन बाहर कढाओ जदी ठंडक पड़ेगी, नीतर पड़े कोनी के। जी। कियो जणा बाहर कुण काढ? चौधरी ने कियो तू ज काढ भाई। जी, हाँ। दूजो तो कोई म्हारे नेड़ो आवे कोनी, मैं तो मगरमच्छ हूँ, म्हारूं तो डरे आंदरू ही भागे, मानखो कुण आवे म्हारे नेड़ो के। जी। जको तू बाहर काढ, मैं फाड़ूं के बाको, जी। फेर हाथ घालन बाहर काढ ले। जी। चौधरी कियो, हाँ भाई, मने भरोसो कोनी बोड़, मैं कहीं खाई को रे तू मने तो। जी। हाथ घालूं एक गलको रहे थारे तो के। जी। कियो नी खाऊं के यार, आपां तो सच्चा मित्र हाँ। यार, तू म्हारो सवाल जवाब पूछ रह्यो, म्हारी जिंदगी रो सवाल है, मैं कितो दुख पाऊं, कितो दर्द में हूँ के। जी। नी खाऊं के तन्ने, मैं वादा है थारे म्हारे के बीच में, आपां दोनों धर्म रा भाई हाँ के। जी। कियो ठीक है। अब चौधरी वो मगरमच्छ फाड़ियो बाको और चौधरी हाथ दियो सा बीरे मुंडा में। जी। हाथ दियो और वा मणि काढी सा बारे। बारे काढन मगरमच्छ ने कियो ले ओ ले भाई थारी। अरे। मगरमच्छ कियो मैं काईं करूं इने? जी। मैं तो इतना साल रे वास्ते दुख पाऊं हूँ। आज म्हारा पेट में थोड़ी ठंडक पड़ी है, इने तू ही ली जा के। अरे। अब वो चौधरी ने बा मणि दे दी। अब वो चौधरी मणि लेन बठूं निकल गो। जी। जण कियो ले बैठ म्हारे पीठ माथे के थने नंदी पार कराई दूं चौधरी के। जी। अब बठूं बैठो पीठ माथे चौधरी, बा नंदी मगरमच्छ पार कराई दी। अच्छा। अब बठूं उतरन आगे रवाने रियो चौधरी। जी। जंगल में आगे रियो तो आगे ही घोड़ी ऊभी सा। अरे। घोड़ी ऊभी, घोड़ी कियो के चौधरी काईं थारा भगवान मिलिया काईं? जी। कियो जरूर के म्हारा भगवान मिलिया आगे। हाँ सा। कियो बताओ जण म्हारे सवाल रो जवाब। हाँ। जण कियो के थारे जको घोड़ी ने कियो के सवारी री जरूरत है। जी। थारे पीठ माथे सवारी बिठाणी नी, तो थारे के जलन मिट जाएगी। जी। कियो ठीक है। अब वो चौधरी के बी टाइम रे अंधारो पड़न ढूको, मतलब जंदर को। जी। अंधारो पड़न ढूको तो आगे जावां जंगल में तो खतरा री घंटी है, आपां पार रेवां कोनी। जी। यार जीव जंतु घणा ही है। जी। घोड़ी ने कियो भाई मैं राती बासो रह सकूं थाणे कने? जी। तो घोड़ी कियो के चौधरी जरूर के भाई, म्हारे घोड़ी रुकी, घोड़ी कियो म्हारो तबेलो अठे कने ईज है। जी। अर बठे सुरक्षित जगह है, जी। कोई डर कोनी। अर रात ही बासो रह सको आप के। अच्छा। अब चौधरी घोड़ी बी तबेला में गया परा। तो चौधरी कांई के घणा दिनां रो कायर होयोड़ो, भगवान हो तोड़ा। जी। जायर हूता र नींद आई गया आराम री। अरे। नींद आई तो बी चौधरी ने हपना रे मांयने भगवान दिखाळो दिरायो पाछो। जी। भगवान हपना में दिखाळो दिरायो तो भगवान कियो चौधरी, बी राजा रे कंवर झलवेला नी। जी। जण बो रोवेला कोनी के। हाँ सा। बो रोवेला कोनी जण कोई कांई के, कोई के के भाई टूणा कराओ, कोई के झाड़ो दिराओ और कोई के लूण मिर्च कराओ और कोई दासी कीं करी न कोई कीं हवा घाली न कोई मतलब बेणा हेंग तंत्र टोटका करी के। बी टेम रा कियो के तने हाजर रहणो, कंवर झलमे राजा रे जणे। जी। जब बो रोवेला कोनी, जण तू जाए थारो सवाल रो जवाब पूछेला, जण बो थारा सवाल रो जवाब दे, जी। अर पछे बो कंवर रोवेला। अरे। जण बो राजो ने कहीजे के भाई के बी एकलो तू सवाल रो जवाब पूछिए। हाँ। बो रोवेला कोनी जण बे हेंग आपो आप रे बे करेला जादू टोनका, जण तू कहीजे चौधरी मैं जाणूं बच्चा ने रोवण वालो के झाड़ो के। जी। जको तू बीं कने सवाल रो जवाब पूछ लीजे। जी। अब हपना रे मांयने और बीने चौधरी ने ही जको बात भगवान हुणाई दी। अब चौधरी आपरे सुबह उठ्यो और पाछो रवाने ब्ही रिया। जी। ब्ही रिया तो घोड़ी ने कियो, ले भाई म्हे म्हारा अब जावां। जी। जणे बा घोड़ी कियो के चौधरियां थे एकला पाळा घणा जाओ, म्हारे वैसी सवारी जरूरत है पीठ माथे। जी। तो थाने आ जंगल पार कराई दूं, थे म्हारे पीठ माथे बैठो। जी। अब चौधरी घोड़ी चढ़ियो सा। अरे। घोड़ी चढ़ियो तो घोड़ी भाई 5 मिनट में ठेठ आपरे गांव रे दरबार पुगाई दिया। जी। तो चौधरी कियो, घोड़ी ने कियो सीधो के राजा रे गढ़ में हालणो तने के। जी। और दूजी जगह कठे स्टॉप नी करणो, ने रुकणो के। जी। अब सीधी वा घोड़ी राजा रा गढ़ मुंडागे रुकी रे, चौधरी उतर गयो सा राजा रा गढ़ में। हाँ। अब राजा रा गढ़ में गयो, चौधरी ने राजो धके खुश रियो सा। जी। के चौधरी भगवान हूँ मिलन आयो है। हाँ। कियो के भाई चौधरिया, भगवान मिलिया कांई? कियो हाँ के जरूर, म्हारे भगवान के आधी रे हाजर ऊभा है के। जी। क्यों म्हाने भगवान मिलगा जण बे तो भाई घणा रहेगा। जी। चौधरी कियो भगवान क्यों कोनी मिले सा, भगवान सीधा मन ऊं धावे जणे हर कोई ने भगवान मिले के। अब चौधरी ने राजा साहब पहला तो हच्ची भाई सेवा चाकरी करी, कियो घणा दिनूं भगवान ने होदन आया, चौधरी थाकोड़ा आया। जी। खाणो आणो जिमायो, नाश्ता पाणी कराया, चाय पाणी सेवा करी, बिना हाळी बाळ दिया ने ओडे ठोक्यो, छियां कर दी चौधरी चौपे। अरे। कियो भाई जण चौधरियां, भगवान मिलिया जण म्हारे सवाल रो जवाब। जी। कियो जरूर के। कियो बताओ। कियो राजा साहब, थाणे ही दादा पड़दादा री जमीन बिरामणां ने दान करियोड़ी के। अरे सा। बा जमीन है जको थे पाछी हड़प ली। जी। जण थाणे के औलाद कठूं वंश बधी के। जी। कियो जण राजो कियो रे भाई चौधरी, बात तो गजब री, हाव हची है के। जी। ईरो कोई उदाहरण? जी। जण कियो उदाहरण होय जे, बा जमी जकाणी थे बिरामणां री पाछी हड़पी नी, जी। बा पाछी दान कर दो के। पाछी नाम कर दो जको थाणे है के बण दिन थाणे पुत्र जल पेट में पड़ जाए राणी रे, ए प्रेग्नेंट रजी, थाणे 9 महीने के कंवर जलम जी। हाँ, थे दियोड़ो दान पाछो ले लियो, मैं पाछी दे, मैंने आत्मा आशीष दे, आशीष दे ना, ऑटोमेटिक थाणे मतलब बच्चो जलम जाएगी। जी। राजो कियो रे चौधरी, मैं जमी तो पाछी नाम कराई दूं, जी। पण भरोसो कांई है के? जी। कांई ठा नी जलमियो रे तो? हाँ। तो रे चौधरी कियो भरोसो कर राजा साहब चौधरी माथे के। जी। ओ चौधरी थारे 9 महीना बेटो जलमी जिते थारे अठे गढ़ में ज रे, कठे नी जावे के। चौधरी ने रहणो ही जरूरी हो। जरूरी हो, क्यों मेरे सवाल रो जवाब पूछणो। जको मैं थाने के अठूं छोड़ गढ़ में कठे नी जाऊं के। अरे। कियो ठीक है चौधरी, जण थारे माथे भरोसो है। अब वो राजो जको आपरी जमीन जका बिरामणां री हड़पी जका ने पाछी नावे कराई दी, खाते चढ़ाई दी। जी। जण बेणा घर में खुशियां री अलग ही भाई। जी। खुशियां री, बण दिन भी चौधरी राणी प्रेग्नेंट। जी। कंवर 9 महीने मतलब बेटो पड़ियो पेट में। जी। अबे 9 महीना पूरा रिया अर बीरे राणी है जको कंवर ने जलम दियो। अरे। राणी कंवर ने जलम दियो। चौधरी बण दिन कांई सत्ता जोग रो कोई बाजार में सामान सीचू लोन गयो परो। हाँ। जिते लारे कंवर ने जलम दे दियो। जी। कंवर जलमियो तो बी कंवर बो चौधरी पाछो आयो बाजार मांयनूं। जिते कांई के बो कंवर जलमियो जको रोयो कोनी। जी। रोयो कोनी जण हगळा ही राजा और भाई हाळी ने बालदी ने बे दासियां ने है क्यो भाई के मतलब वो संकट में है के रोयो कोनी जण बच्चो के भाई कांई भरोसो है के। जी। अब राजो कुर्सी माथे उदास रियोड़ो बैठो। जी। अर बे दासियां ने जको कोई धूप करे ने कोई टोटका करे ने कोई लूण मिर्च करे ने हैंग मतलब भागा दौड़ करे, पूरी महल रे मांयने हलबलाई मचोड़ो। ओहो। अर चौधरी आयो ने क्यो, राजा साहब कांई बात है, रोज तो हंसिया खिलिया रेवो ने आज ओ उदास जीवड़ो ने कांई बात है, महल हलबलाट मचोड़ो। हाँ। अरे चौधरी, राजो क्यो रे चौधरी, राणी दियो कंवर ने जलम, जको कंवर कांई के रोयो कोनी हाल के। जी। बच्चो रोयो कोनी जण म्हारे के मतलब संकट में है के मतलब जण म्हाने भी जीव उदासड़ो है के। हाँ। जण चौधरी क्यो, वाह राजा साहब, बच्चा ने रोवाण आळो तो झाड़ो मैं जाणूं के। हाँ, ओ कांई होच ओ कांई होच करियो के। जी। के भाई जण कांई चोईजे चौधरी, मैं तो खुद, मैं तो उदास जकूं बैठो हूं, जण झाड़ो देवे के नी के। जी। क्यो एक शर्त है म्हारी। अरे सा। क्यो कांई शर्त है? जी। क्यो बेटा ने मां जलम दियो नी, बा राणी थाणी बठे नी रहणी चाहिए। जी। जित्ती थाणी छह हात राणियां जको हैंगां ने बारे बुलाई लो, जको बा बेटा री मां जलम दियो बीने बारे, जको दासी हाळी बालदी कोई नी रहणो, सुन सुनाट रहणो कमरो। एक बो बच्चो जलमियो कंवर जको और एक मैं तो मैं रवाणो। जी। क्यो अबार 2 मिनट लगाए, राजो आदेश दियो कणवरियां ने को हैंगां ने बारे काढ दियो, बोर झाड़ सबां ने बारे लिया। जी। अब वो बच्चो एक पिलंग माथे हूतो और चौधरी गयो सा कने। जी। चौधरी जान कान में क्यो रे कंवर, हाँ। म्हारे सवाल रो जवाब दे। फिर तो काई काई रो सवाल रे वास्ते। जी। एन म्हारो सवाल रो जवाब दे के। जी। अब वो कंवर बोल न कियो। जी। कियो चौधरी थारे सवाल रो जवाब दे ये के फलाणा फलाणी जगह के तोलाराम रो घर है। जी। बीरे घरे है सूड़ी ब्योड़ी। हाँ। तो वो सूड़ी रो बिच्चियो है नी, वो तने सवाल रो जवाब दे। अरे सा। अब वो तो कह वो राजा रो कंवर रोवण लागो। आहा, पड़ा, पड़ा। पड़ाय पड़ाय रोवण ढूको। जी। अब वो रोवण ढूको और क्या खुशियां री के भाई चौधरी झाड़ो देता ही भाई बच्चो रोवण ढूको के। होशियार है। होशियार है के। जी। अब वे हगळा ही गया और भाई चौधरी ने मतलब यूं गाजा बाजा ऊं चौधरी ने ऊंचायो न करियो न मतलब क्यो भाई झाड़ा रो जाणा घर है के। जी। ओई तो भगवान कनूं मांग लायो, अर ओई झाड़ो जाणियो के। जी। अब वो चौधरी और भी चौधरी रो मान घणो बधगो। जी। अब वो चौधरी बैठा तो कही के थोड़ी बातड़ी ठंडी पड़ी, फेर पगरखियां ने आपरो रवाने रियो। जी। कि चौधरी ने आपरो सवाल रो जवाब पूछणो। जी। रवाने रियो न के राजा साहब क्यो चौधरी ने क्यो जाओ कठे चौधरियां? हाँ। अरे यार, थे तो म्हारे कंवर जलमियो है, आज बहुत ही बड़ी खुशी है थाणे वास्ते के। जी। अर जाओ कठे के मैं थाने इनाम देवणी चाहूँ के। जी। क्यों नी जाऊँ दूँ के? जी। अरे राजा साहब ने चौधरी क्यो, मैं आऊँ 5 मिनट पाछो के। हाँ। कठी नी जाऊँ, होच मत करो के थे। जी। अब वो चौधरी फेर पगरखियां निकलियो भी तोलाराम रे घरे गयो सीधो। अरे। घरे गयो तो बा सूड़ी ब्योड़ी बिच्ची आज बे कादा में रमे। हाँ सा। कादा में रमे वो चौधरी ने तो आपरो सवाल रो जवाब पूछणो है। जी। चौधरी जावतो भी सूड़ी रे बिच्चिया ने ऊंचायो सा। जी। ऊंचायो और के वो तोलाराम देखतो रेगो, क्यो भाई आ सूड़ी रे बिच्चिया ने चौधरी क्यां ऊंचायो है? जी। तो वो चौधरी भी तोलाराम ने क्यो भाई कि तू थारो आदेश रेवे तो थारो है भाई सूड़ी रो बिच्चो। जी। मैं इने के म्हारे एक कोई सवाल रो जवाब पूछणी चाहूँ। जी। तू केवे तो मैं पूछ सकूँ? हाँ। तो वो क्यो भाई पूछ ले। हाँ। भाई तने सवाल रो जवाब वो देवे। भाई मैं तो कोई जिनावर बोलतोड़ा देख्या ही कोनी। जी। अर चौधरी थने देवे जवाब तो तू थारे पूछ ले भाई, मैं क्यों मना करां के? जी। जण क्यो मने चाहिए एक सुन सुनाट के कमरो के। जी। क्यो भाई बो पड़ियो कमरो के, जाए पूछ ले। जी। अब वो चौधरी सूड़ी रा बिच्चा ने घाल खाक में गयो भी कमरा में। अरे। कमरा में जाए क्यो मने मेल्यो है के राजा रो कंवर। जी। जको म्हारी सवाल रो जवाब दे सूड़ी रे बिच्चे ने क्यो, मैं जको बिरामण ने 20 सालूं दान करूं दो रोटी रो। जी। जण मने कांई धर्म रेवे। जी। अर नी करूं जण मने कांई पाप रेवे के। अरे सा। जण वो सूड़ी रो बिच्चियो बोल ने भी चौधरी ने क्यो। जी। क्यो रे चौधरी, हामो देख मैं कुण हूँ? के तू कुण है? सूड़ी रो बिच्चियो है के? जी। क्यो नहीं के, के जणे? क्यो बड़ला रा पेड़ हेठे एक बूढ़ो बूढ़ी डोकरो डोकरी बैठा कोनी बैठा? क्यो बैठा। क्यो थे आवता दिख्या नी जण वो डोकरो क्यो कि आ इंसान ने भूखो प्यासो के। जी। जो अपनी पांती री एक एक रोटी इने देवां के। जी। बी टेम रे वो डोकरो तो थने रोटी पूरी चौधरी खाड़ दी। जी। अर मैं कियो मारो पेट कोनी भरीजे के। जी। मैं रोटी मारी पूरी जीमूं नी जदी मारी के भूख भागी। अरे। जण मैं हूँ के बा डोकरी के। अरे। जो मने दियो सूड़ी रो जलम। जी। अर वो थने पूरी रोटी खाड़ी नी डोकरो, वो है राजा रो कंवर के। अरे। जण वो राजा रा घर में आज जलम लियो के। जी। तो ओई सवाल जवाब है के थारा सवाल रो न म्हाणा सवाल रो जवाब ओई जे के भाई धर्म करे दो रोटी रो, जणे के किरे घर जलम रियो है। जी। हैं, दो रोटी मैं धर्म करी थी, आधी रोटी करती तो कई मारो ही संकट टलतो आज। बराबर 50-50 मिलतो। 50-50 तो रहतो, आज मने हूड़ी रो जमारो तो कोनी मिलतो के। जी। तो ओई चौधरी हमज्या के ओई सवाल रो जवाब है के। बाकी मारी भूख कोनी भरीजे, ठा है हूड़ी रो पेट कोनी भरीजे अटके देणी के। जी। बीरो पेट मोटो घणो है के। जी। कह दियो आगे। तो ये कहानी मतलब बहुत ही मतलब प्यारी कहानी है कि आपां ने जित्तो हो सके नी तो आपां ने दान करनो चाहिए। जी। देख लो आप के दो रोटी दान करनो, कोई भी जरूरतमंद रो, ब्राह्मण रो, बिने अगर आपां दान करां तो आपां ने देख लो कितो मोटो फल मिलिया करे। यूं नी होचनो चाहिए भाई पूरो मैं ही खाऊं और पूरो मारे ही रहनो। हाँ, तो सबने ही रहनो, मैं तो सबां ने भगवान हेंगा ने देवे। बस, है ना, आपणे हिस्सा, आपणे कमाई रे मांयनूं 5% दो, 10% दो, गायां रे, चिड़िया रे, हुवाणिया रे रो, चाहे गरीबां ने रो, जो भी जरूरतमंद है, तो आपणे हाथों आपणे करनो चाहिए। तो राम राम सा, राधे राधे। जय श्री कृष्णा। कहानी आगे ने प्यारी लागी रहे तो आगे आप दोस्तां रे हाथे शेयर जरूर करजियो। और सपोर्ट जरूर करजियो, चैनल ने फॉलो सब्सक्राइब जरूर करजियो सा। और एक सब्सक्राइब म्हाणी बहुत ही बड़ी हिम्मत और ताकत है। ताकत है। और प्यारी प्यारी आपने कहानियां सुनाने वास्ते रोज सुनावां एड़ी एड़ी। सपोर्ट बनाए राखजो। सपोर्ट बनाए राखजो। जी। जी, राम राम।